त जय जोहार संगवारी हो, नया साल के आप मन ला सभी ला बहुत बहुत बधाई हो। यही मौका म मैं आज बनाए रहे हूँ कॉफ़ी और बने रहिसे दाल बड़ा। थोड़ा सा नया साल है तो सेलिब्रेट तो करना बनथे ही। तो आज बने रहिसे बड़ा, जेला मैं खाए रहे हूँ केचप म। और फिर ओखर बाद हम निकल गए रहे नाश्ता करे बर, थोड़ा सा घूमे बर। और मोर लाल लाल हरियर साड़ी और चूड़ी देखत हो, पर्स भी मोर बहुत अच्छा रहिसे, मीशो से मंगाए रहे हन। ये हम लोकेशन में पहुँच गए रहे हन। और वहाँ ढाबा रहिसे, वहाँ जो मैं मतलब सब्जी खाए हन, सेव टमाटर के सब्जी रहिसे, चिकन रहिसे, चिकन तो मैं खाओं नहीं, लइका मन खाथे, त ओखर बर चिकन रहिसे, रोटी रहिसे। बस त रोटी और सेव के सब्जी मैं खाए रहे, लेकिन ज़्यादा नहीं खा पाए रहे, काबर कि मोर दांत बहुत दर्द करत रहिसे और भूख लगत रहिसे। त शाम कन पिज्जा मंगा ले रहे हन, त पिज्जा थोड़ा सा खाएन, बहुत बड़े नहीं रहिसे, पार्सल करे रहेन और चाउमीन भी मंगाए रहेन साथ में। और रात के हम बनाए रहेन नया साल के उपलक्ष्य में खीर पूड़ी, और यहाँ मोर पति देव खात हे और ए मेर मोर लइको खात हे।